आज तो गजब माल खड़्या है भाई। कित चाल पड़ी? या अभी तेरे देखते बंद होई सै। मुंह क्यों फेरै है? चल्या जा, ना छित कै जागा। अरे मार ले थप्पड़, इस बहाने तेरा हाथ तो लागेगा। मेरे भाइयां तै बता दी ना, तो तन्नै नू भी ना बेरा लागेगा, तेरै कित कित टिकी है। तेरे भाइयां पै? तेरे भाइयां तै ठीक तो तू ए है, इस बहाने तू मेरा हाथ तो लाओगी। अरे सुन। बकवास ना करै। ओहो, यो भी तो तेरा भाई है। देख भाण का हाथ, देख पेटी का दिन किस पकड़ रहा है। ओ, तेरी भाणी लागै सै या छोरी चोद। तेरे गाम की है या? अर तू इसका हाथ पकड़ रहा है। अरे, सुधर जाओ, सुधर जाओ। बेटी चोदो, सुधर जाओ। बकवास खड़े करूँ हूँ, बकवास तो करूँगा। हाथ छोड़। सुन मेरी बात कि अरे तू इतनी क्यों तिलमिलावै है? तिलमिलावै तो तू गा। अरे इंस्पेक्टर है के हवलदार है? कितना प्रकट हो गया तू एकदम। नारियां की, मतलब, सेवा करण खातर तू प्रकट हो गया है ना? एक रैपटा मार दिया तन्नै। फोन करके बुला रखा था कि मैं राह चालते नै हरकत देखी और इनका रैपटा मार दिया। मतलब एकदम प्रकट हो जाओ, है ना? ठीक है। थप्पड़ लाग गया पाछे, अर और मारणे हो तो वा बता। साहब, यो रोज गेल्या पड़्या रह है, अर कई बार समझा ली, अपणा काम तै काम राख्या कर, पर नुए हांडै है छोरियां नै छेड़ता। मन्नै कड़ै छेड़ दी, तू झूठा इल्जाम लाण लाग रही। अच्छा, झूठा इल्जाम या? अरे, भूल गया के काल आली मार, घंटा घर पे पिट्या था, तावळा भूल गया। मैं तो न्यू ही देखूं था, तू करै के गा, सुधरेगा के नहीं, पर तेरै तो भीतरली मार मारणी पड़ेगी, ऊपरली खाल आली तै तो कोनी मानै, असली नीच सै। जी, आप इतनी जल्दी क्यूकर आ गए अड़ै? मैं तो किते जाण लाग रहा था, पर इस तरह गंदे इंसानां नै देख के मैं रुक गया। मैं मखा यो हरकत करेगा, अपणा आली दिखाया बिना रह कोनी। एकली छोरी नै देख के तो उसका सहारा बनना चाहिए, हैं? पर तेरे बरगे नीच दुष्ट उनके इज्जत कै दाग लगाण पै पड़े रहे। जी तो इसा करै तन्नै अड़ै गोली मार दूं, पर सरकार हाथ बांध राखे म्हारे। अरे चल, सरकार नै तेरे हाथ बांध रखे, तू पिस्तौल तो कोनी ले रहा, तू गोली क्यां तै मारेगा? इसका ठा के ईंट रोड़ा मार दे, ठीक है? अगला का फोड़ दे भोपरा। गोली तो काका केस लाग जाएगा, नौकरी चली जाएगी तेरी। है ना तेरे धोरै पिस्तौल, इसे ईंट रोड़ा ठा के मार दे, इसे लाठी लूठी पड़ी हो, डंडा डंडा तो ताड़ दे ना छोरी चोद नै। तू मार दे गोली। हाँ, ये। ना तेरे जिसे हांड जां न्यू रोड के ऊपर। आपका बहुत बहुत धन्यवाद जी, आपने इतनी मदद करी, नहीं तो घणे ही जाण लाग रहे थे, बाइक आले, गाड़ी आले, किसी ने कोनी रोकी। अर ना नू पूछी कि के होण लाग रहा अड़ै। अर इस तरह आले कुत्ते तो रोज हांडै हैं शिकार ढूंढते, कोई मिल जा उसी का बुड़का भर ले हैं। आज के दिन या दुनिया इतनी मतलबी हो रही है, चाहे कोई मरदा हो या किसे भाण बेटी की इज्जत लुट दी हो, उन्हें कोई मतलब कोनी, न्यू ही लिकड़ जाएंगे, चाहे वो गाड़ी ले रहे हो चाहे साइकिल, मतलब कोना राख रहे। अरे इस तरह गंदे, अरे थारे घर में भी माँ भाण बेटी कुछ तो होगा, हैं? अरे डट जा, के बोल रहा है? अरे इंस्पेक्टर डट जा। बहन चोद क्यों रानो ज्ञान पेल रहे हो थूक लगा के? अरे मतलब ये गंदे काम बहन चोद भाण बेटियां गेल्यां करने के होते? ये भी बहन चोद दूसरे की भाण बेटियां गेल्यां करने के होया करे, ठीक है? खुद की गेल्यां कोई ना करे, ठीक है? बात तो सही है। क्यों ब्याह करवाते हांड्या करो घर की, घर में कर लिया करो। जब ये काम करने तो बहन चोद ले बात गेल थारे घर में वहाँ बहन को ना। तन्नै ना बेरा ये उरे, ये पापां की परी बहुत तेज है बाबूजी, तन्नै बेरा कोनी, झूठे केस में फंसा भी दिया करे। कि तू ये उरा आके बैठ के हवाबाजी पेल रहा, खा रानी हवा फेंक रहा तू, ठीक है? ये भी किते ना किते टाका भिड़ाए पाया करे, ठीक है? कसूर छोरयां का, गाळी सुणे छोरे बहन चो, रैपटा खावे छोरे, रिमांड होवे छोरयां का बहन चो। लेडीज के ऊपर कोई धारा ही नहीं है बहन चो, कोई धारा नहीं बनी आज तक। और जब बे छोरे मर रहा करे बहन चो जल्दी, किसी ना किसी केस में फंसया करे, ठीक है? और तेरे बरगे फिर गाली भी दे और ज्ञान भी, ठीक है? उपाय ना बताया करे थारे बरगे, ज्ञान ए दिया करे और गाली। चला जा उरे तै, ना और भी भूंडी भूंडी कह दूंगा साले, तेरा बना दूं इतना ही। अरे उनने देखो ना, जब वे कल नै वे भी रोडां पे लिकड़े हैं, उनके गेली कोई या हरकत करेगा, जिब कड़े बड़ोगे? फिर तो सबके में याद आ जाएगा इनके, अक गलत हुआ है, इंसाफ मिलना चाहिए। अर छोरियां नै है ना जो इतना नीचा दिखाओ थम, ये जन्म देण आली भी हैं अर जन्म लेण आली भी हैं। कदे नू सोचदे हो कि इन्नै चूड़ी पहर राखी खाली? या तो बात तू सही कह, चूड़ी ना पहर रखी इननै, ये जन्म दे भी दे अर जन्म ले भी ले, या बात ठीक है तेरी। चूड़ी तो साली हमने पहर रखी है, पहरा रखी है, पहर के रखी है कानून ने। बहनचोद इनका ये झूठा केस लगा देना तो भी भीतर पावां हम 20 साल तक, ठीक? 376 ना हटे, ठीक है? आधी जिंदगी बीत जाएगी बहनचोद भीतर ही। पर ना, तेरे जिसे गंदे इंसान जो रोड़ां पै हांडै है ना, कुत्ते ठीक सैं थारे तै, जो उंडा टूक गेर दे, वो वफादार तो हो जा है, पर साहब, ले जाओ ना इसने। कोई ना साहब, गलती होगी। गलती? तन्ने तो लेके जाऊंगा आज। कदे नू सोचो कि आज माफी हो जाएगी। मैं तो काल नू सोचूं था, कोई बात ना, बालक है, नया खून है, गलती हो भी जा, पर तू गलती कोन करदा, तू एक दरिंदा है। जो आजकल ये कर्म कांड होण लाग रहे हैं ना, वो तेरे बरग्यां की वजह तै होण लाग रहे हैं। और आप खातर टेम्पो करूँ या कुछ बाइक वगैरह मंगाऊँ किसी का? ना जी, बस आण का। ओहो साहब, आप इतने अच्छे इंसान हो, टेम्पो मंगाओगे? जहाज मंगा दे, चल जहाज ना आवे, हेलीकॉप्टर मंगा दे। और चली के जाएगी, छोड़िया, घरां चा पाणी पियाइयो, हैं? छोड़िया इसने। नू तो इस बरगा फिर कोई रोक के पावैगा रास्ते में, तू इन्नै नू कर छोड़ दे यार, जा। नै बहनचो। टाइम हो रहा है। चले जाओगे ना? हाँ जी। चले जाओगे। तेरी पे बैठ तू, या बाइक भी जब्त होगी। बाइक तो छोड़ दो। बैठ ले ना मैं। ठीक है जी। जै इसे इसे अच्छे इंसान होण लाग जा, तो दुनिया का बेड़ा पार ही हो जा। हाँ भाई, तमन्ना कोनी आई के? क्या हो गया बाबू, के कहो थे? बेटे, नू कहूँ था, तमन्ना कोनी आई सै, वहाँ रो रही है आज। अरे वो नू कह के गई थी वा कि मैं 11-12 बजे ती आ लूंगी, मेरे हिसाब ते तो आण नै हो रही है बाबू, थोड़ी लेट भला चाल रही है, जो टाइम उसने दिया था उस हिसाब ते। नू था बादल बुदल मौसम। आ गई के? हाँ, वार कर दी छोरी आज तो। की बात? फार्म भरण में टाइम लाग गया बाबू। तमने बेरा कोनी बाबू, थारी कितनी टेंशन हो जाए अगर 5-10 मिनट लेट हो जाओ हो तो। ओहो बाबू, चाले करो सो, बेचारी गई सै ब्याणी, तो आई भी सै, फार्म भी भरवाए सै, घणे टाइम लाग जा है। और ऊपर तो टेम्पू मिला अपना गाम के, ना बस चाल दिए। बस ना मिल्या करे, राह चलते कुत्ते मिल जाया करे। ये जिस बड़े वो उसने पकड़ ली थी यार, ठीक है, शुक्र है इसने बताई कोना, ना तो पूरे कलेश हो और इसका कित फार्म पूरा, इसका घर तै बाहर निकलना ही बंद हो जा। ठीक है, सही कहा यार, ये तो गलत बात है भाई। बाहर सकाल हो जाया करे ताऊ, कोई दिक्कत ना है इसी। ठीक है, राह में कुत्ते मिल जाया करे बस, ऑटो गाड़ी, टेम्पू, बाइक बुइक, गाड़ी घोड़ा ना मिल्या करे। ठीक है, हाँ, वो पुलिसिया मिल गया था, उसने छुड़वा दियो मामलो, उसने करवा दियो शांत। और ना तो आज तो बहुत बड्डो कांड भी हो सका थो। के बेरा आज आवे, अगर आवे ना भी आवे, छोरी घरां थारे कुछ भी हो सका थो। वो तो शुक्र मना उस पुलिसिया को, उन्हें जाके मैटर सुलझायो है। या बात तो इसने ना बताई फिर। चल बताइए ये मन्ना। हाँ। के हो गया? बाबू के सर पे चढ़ गए। बाबू ने पूछी तो, हर एक बाप का अपनी बेटी की फिक्र करना जायज बात है। हाँ, या बात तो साची कह। बेटा, बालक की तो चिंता हो सै, फिर छोरी की जात। देख, तेरे वर्गा बीमार हो जाए तो कोई बात कोन, छोरा सा आ जाएगा। पर तमन्ना, वार होई क्यां में? बस ही ना मिली भाभी। तुम्हारे मैं तेरे फोन कर, फोन तो फंसा है इस पे। फोन करेगी कल। भाई, फोन की तो मन्ने सख्त जरूरत है। क्या हो गया? कई हाँ? बता। माड़ी को बोला है। एक छोरा था, रोज की रोज छेड़ा करता। अच्छा। और आज तो कति हद पार कर दी। बाइक तो गोल गोल चक्कर काट कर हाथ पकड़ लिया। फिर तै बता भी इसका दी मेरे ते बावली। थोड़ी है मेरे धोरे। फिर वो तो भला हो एक पुलिस का जो उड़ा आ गया और उसको सबक सिखाया और पकड़ के लेके चला गया। अच्छा। आ गया। हाँ। यो भी शुक्र है बाबू, कोनी। ठीक होया भाई, आ गया। अरे वो था कौन टिंगरी सा, तो हमने बताओ थारे। न्यू ए हांडे, कॉलेज का होगा कोई जद्दे। हम ध्यान दे ल्यो, बाबू ने कितनी बार कह दी, तमन्ना ने फोन लेके दे दो, फोन लेके दे दो, पर ना, थमने तो अपनी अकड़ में रहना। भाई, छोरी बाहर जा सै, फोन धोरै ना, चप दे मिला ले फोन, बेरा पाट जा। बाबू, मैं न्यू सोच्या करूँ कि ठीक कोनी छोरी तै फोन देना। अच्छा, और छोरी के लिए इसी इसी हरकत हो जा, वो ठीक है? और फिर मैं टच का थोड़ी मांगू हूँ, कीपैड का ल्या के दे दो। बेटा, ठीक है छोरी, काल नै कोई 19-20 बात होगी ना, तो लेणे के देणे पड़ जांगे। सही कह बाबू। बाबू, ठीक सै, मैं ल्या दूंगा इन्हें, टच का ल्या दूंगा, पर मन्नै भी न्यू थोड़ी बेरा था, न्यू बन जाएगी। पर बावली, बता तो दिया, किसे दूसरा फोन लेके फोन कर दिया मेरे धोरै, मैं आ जाऊँ और उठै। अरे भाई, दूसरा टेम पर पावै ना पावै। अच्छा। अरे यो तो चोखा भला है, वो कौन था भाई पुलिस वाला, पूछ गया, हैं? अरे बेटा, ध्यान तै जाया कर, संभाल के नै। बाबू, ध्यान तो आप ही रखना पड़ेगा। मैं जाया करूँ इन्हें छोड़ना खातर, और किमे कोनी। छोड़ के आऊँगा, लेके आऊँगा, तो ठीक सै। ठीक सै भाई। बालक सै, इन्हें के ज्ञान सै क्यां का? अरे ज्ञान कोनी रे भाई, तन्नै बेरा है, आजकल जमाना खराब चाल रहा सै, हैं? कोई किसे की तसल्ली कोनी। दुनिया न्यूए हांडै सै, लंगवाड़े, बेरा कोनी। आगे ध्यान रखूंगा बाबू इस बात को मैं, ठीक सै? अरे एक फोन लेके दे दूं पहले तो भी। हाँ, पहले तो भाई वो फोन वाला काम कर, वो जरूरी सै। मैं लेके आऊँ जाके। हाँ, छोरी नै मान लिया वहाँ सवेर में हो जाए ना, तो भी बता दे। अब वहाँ रहो सै, मैं भाई घंटे पाछै आऊँगी, 2 घंटे पाछै आऊँगी, चिंता तो कोनी रहे बालक की। ठीक सै भाई, जाके यो काम कर पहली। ओहो माँ, अरे सुनीता नै काढ देगी बुहारी, तै लाग रही सै, बोल। बेटा, सुनीता काम करे ना आपके सासरे? फिर करे तो, आड़ै आ रही है तो आपकी माँ की भी तो मदद कर सके थोड़ी घणी। बेटा, 2 दिन आवै सै, और काम करे ना सारी जिंदगी, और आराम कर लेगी। माँ, वा तो तेरी मर्जी है, छोरी पर काम करावे के ना करावे, पर मैं तो न्यू कहूँ बस भाई मदद करनी चाहिए, जा आ रही है तो। मदद करने वाली बात बताऊँ? हाँ। ब्याह करवा ले, बहू आ जाएगी, सारी जिंदगी मेरी सेवा करेगी, हर काम भी करेगी। माँ, तन्नै के तावळ सै बहू की? बहू भी आण के टाइम पै आ जाएगी। सारी हाण मेरे तै यो ब्याह, ब्याह, ब्याह का चक्कर भी मत रचा कर मेरे आगे। अर एक बात और सुन। क्या की टेंशन ले रही है ताई? बहू बहू तो आजकल आवती जावती रहे। नेचर बहुत बढ़िया हमारे बड़े भाई का, है ना बड़े भाई? नेचर में तो कोई कमी ना है, ठीक है। कोई सपने भी देखेगी इसके, इस भाई के। बड़ा भाई का नेचर बहुत बढ़िया है, देखने का, बोलने का, चालने का ढंग बहुत अच्छा है इसका, ठीक है। बहू तो कद्दे यार ले लो इसका रिश्ता, ठीक है। इसने बहुत भला करा लोगां का। अब मेरे ख्याल में ब्याह तो वा ही कर लेगी जिसका यो भला करके आया है। अगर तो उनके घर के ही नजरां में या चढ़ गया, अगर हाँ, उस छोरी ने बता दिया कि यही था, इसी ने मेरी मदद करी थी उस दिन, तो बस रिश्ता डन है, कोई दिक्कत ना करे। आ लेगी बहन, सुकून सुकून सब भी आ लेगा। टेंशन तो लेणी है ना तन्ने किते, जरूरत कोनी किते हांडण हुंडण की। हाँ, ये थानेदार तो लागे रहा है, थानेदारनी और आ जाएगी, फिर सही काम चाल जाएगा उधर, ठीक है। हाँ। मैं उस दिन ब्याह कर लूँगा जिस दिन मेरे निगाह में कोई छोरी, सुथरी छोरी और संस्कारी, सुथरी चाहे ना हो पर संस्कारी हो, मेरी माँ की सेवा कर दे, कदे वा तड़कन सिर फोड़ै माँ। मेरा कह्या के मानै है भाई, इसा काम ना कर दिए कि तू संस्कारी के चक्कर में, अरे बिना ब्याहे बूढ़ा हो जा, उम्र ढल जाएगी, फिर मुश्किल हो जाएगी। माँ, सब टाइम वो कहा करे ना, मरण दिन और ब्याहण दिन ये कौन से, वो सब ऊपर लिख रहे हैं। हाँ, ये बात तो तन्नै कौन सिखावै, मैं न्यू कहूँ सूं, ब्याहण मान हो रहा सै, पढ़ा दिया, लिखा दिया, अच्छी नौकरी मिल रही सै, और सुथरा तेरा ब्योंत सै, ढंग से ब्याह हो जा, बहू और आ जा, बस मेरी भी चिंता मिटे। ये एक के चीज। देख, देख ताई, क्यों इतनी टेंशन ले रही है बुढ़ापा में? टपक जाएगी किसे दिन, ठीक है। टेंशन होया करे छोरी ब्याहण की, ना कि छोरा। छोरा तो कित्ते हो कर लिया गुजारा अपना, ठीक है। ज्यादा टेंशन होया करे छोरी की घर में। और वे तन्नै ब्याह ही दी। ये जो रांडे हैं, ये भाई, ये अपने आप देखेंगे। इन्हें तो अपनी मर्जी तै करना है, इस बात का तन्नै ही बेरा ताई, तेरी मर्जी तै किमे होवै नहीं। तन्नै बेरा 2025 चल रहा है, 2026 चल रहा है, कुछ ना होवै तेरे कहे तै। कलयुग है घोर, तू भड़क लेणी है छोड़ दे, ना मर जाएगी किसे दिन भड़क ले लेके। हाँ। कोनी होया करे कि बालक नौकरी लाग गया तो उसने ब्याह दो। माँ, जो काम होना है ना, वो हो जाएगा। समय हो हर चीज में, न्यू कोनी कि तावळा होण में जो काम हो जाए ना, उसकी हो खराब मट्टी। सही है भाई, तू के मानै बेटा मेरी, करवाओ जब करवा लिए ब्याह, पर मैं न्यू कहूँ सूं, अक तावळा ही देख को छोरी सी, अच्छा माँ। कदे उम्र ढल जा, फेर कहूँ सूं। तावली देख जाएगी। अरे हो ना, कसूती भूख लग रही है। रोटी तू खुआओगी कि बेबे? ओ, बेबे पे काम कोन कराना। आजा, मन्ने पो राखी मेरे बेटा, रोटी मैं घालूं। आ जा ना। माँ। के? मेरा भाई नू कहवै है। हाँ। काम तो बेबे कर लेगी। वो नू ना कहता, अक मैं भाभी ले आऊंगा काम करण नै। ये मैं कहूँ तो सूं ए, पर न्यू कह सै, अक मेरे मेल की कोई छोरी मिली ए कोनी सै। के बेरा कद मिलेगी बेबे, मैं आगले लोगे चली जाऊंगी, जद मिलेगी, अक यो बूढ़ा हो जाएगा जब मिलेगी। आगले लोगे चली जाऊंगी मतलब? माँ, आज तो बोल दी है या बात, आइंदा मत बोल दिए। बेटी, मैं के अमर फल खा रही सूं, सब ने जाणा सै। ए माँ, इन बातां ने छोड़ तू। मेरे भाई के कहवै है कि मैं ब्याह ना करवाऊं, क्यों ना करवावै? अरे तू ऊपर तै तू नू कहण लाग रही, कोई छोरी ना मिलती। किते रिश्तेदारी में बात करेगी जब बे तो, तू भी बेटी, बात ना करती। मैं तो सारा जिक्रा चला रख्या है। इब न्यू कह सै अक मेरी पसंद की कोई छोरी मन्ने मिलेगी, दिखेगी, तो वहाँ पे ब्याह करवा लूंगा। धक्के तै तो किसे के बाहर ना ले जाया जावे, अक जाके कह दूं, थारी छोरी पे म्हारा छोरा का माला घलवा दो। माँ, धक्के तै तो माला कोई कोनी घालै, अर ना कोई घलवांदा। तू जिक्रा करेगी जब बे तो, मामू और तै बात कर ले एक बार। इब मैं उड़ै सासरे में भी के जवाब दूं? अड़ोसी पड़ोसी भी पूछण लागे, तेरे भाई का ब्याह कोनी करो के थम? इब तो नौकरी भी लाग गया, अपणा पैरां पर खड़्या होगा। वा बात भी कोना भाई, नौकरी ना लाग रह्या छोरा, कोई कमी थोड़ी ना है। तेरा मामा तो दो बै ल्याया छोरी आळ्यां नै, पर अगला हाँ रोपेगा जिद। तो एक बार उसने नू पूछ ले, कदे उसने पसंद कर राखी हो कोई, ज्यां तै हाँ ना भरता हो। हाँ, या बात तो मैंने पूछी ए कोनी। फेर पूछ के देख ले, इब मैं कै दिन रुकूंगी माँ? नू देख, इब वे तो अच्छा मिल रहे हैं परिवार, जब छोड़ दी हाड़ै, इब मैं कै दिन ताईं सहारा लगाऊंगी थारै? सही। मन्नै भी तो अपणा घर बसाणा है। सही कहो बेटी, बेटी तो ब्याही अर पराई होई, अर फेर तड़कै लोग न्यू भी आंगली ठाण लाग जांगे, अक छोरी ब्याह दी, छोरा का ब्याह क्यां तै कोनी करदे। फेर नू नौकरी लाग रह्या है, फेर भी ब्याह ना होते, किमे न किमे तो कमी ए है। या बात पूछे कौन, अक तू पसंद कर रह्या हो? मैं ही पूछूंगी, बड़ो चपड़ोगे और तो के करूं। तन्नै ही बतावैगा माँ, मन्नै तो बताण तै रह्या, मैं तो ब्याह की भी कह दूं हूँ, तो नू कहवैगा बस अड़ै ही चुप बेबे। फेर तन्नै कह दे है, तो मन्नै के छिड़क के धरै, मन्नै भी न्यू कह दे, ना जिक्रा करया कर माँ। फेर भी माँ, तू माँ है, बाळकां के बारे में तो अच्छा सोच सकै है ना। तू चिंता ना करे, थारे बारे में अच्छा ही सोचूं। इब तावली सी ना इस घर में मेरी भाभी ल्या दे, बस मन्नै ना बेरा। अच्छा, आ जाएगी। सबकी भाभी आ रही है गली में, देख मैं किसनै भाभी बणाऊं। भगवान करे तेरे मुंह की कहणी हो, अर तावली भाभी आवा जा, रोटी खा ले, तेरी बाट देखे है। हेलो। हेलो। वो छोरा छोड़ दिया के थमने? हाँ, वो तो छोड़ दिया था, उसकी बेल हो गई थी, उसके घर क्या? देख्या फोन देण को नतीजो। कुछ टाइम बाद वो के तेरे तो नंबर दे के गया था, खाली टाइम में मेरे धोरै फोन कर ले कर। अर तन्नै जिस बड़ा फोन मिला, तन्नै उसके नंबर भी निकाल लिए कहीं से भी, अर तन्नै उस धोरै फोन मिला लिया, और फिर तेरा टेंशन भी हो रही है कि वो छोरो छोड़ दियो के तमने। भाई, मामलो बिगड़ गयो बहनचो, मामलो बिगड़ गयो। पटड़ी तै रेल उतर गई। पैसा यो फोन को भी, जो पैसा लगाया था वो भी लॉस में गयो, और ये छोरी भी पटड़ी तै नीचे उतर गई। अब चलेगी यहाँ पढ़ाई ना चले, अब यहाँ आशिकीबाजी चलेगी, आशिकीबाजी। ठीक है, और अब करण दे इसने बहनचो कुछ हरकत इस पुलिसिये ने, फिर इसने मैं बताऊंगा, मैं देखूंगा। किसे बेल करवा ली उसकी? हद है, वो फेर चक्कर काटण लाग रहा आड़े। फंस रही हूँ मैं मुसीबत में। कित सै तू, एक बार नू बता, और तेरी एक काम कर, तू लोकेशन भेज। हाँ, मैं 1 मिनट में आया। भेजो लोकेशन। वाह भाई वाह थानेदार वाह, कती भूंडी ढाळ भजाए ला रहा गाड़ी ने। और ये छोरी ने भी देख के बढ़िया झांसा दिया है। देख्या, हो गया लास्ट में छोरा बदनाम, और उससे छोरे का बहुत यूज होगा इस स्टोरी में, ठीक है। उसके छोरे की वजह से देख भाज आया है, और कदे फिर छेड़ दे उसने, आया है ना, और जबकि वो छोरा है भी नहीं। और फिर ये तो छोरी फंसवाया करे छोरा ने, ठीक है। और इसने करण दे कुछ बात, फिर मैं बताऊंगा इस हवलदार ने किस बड़ ज्ञान दिया करे यार, किस बड़ साथ दिया करे इनका। लोकेशन तो अड़े की दिखावै है। चलो, उस साइड जाके देखो। लोकेशन तो यही दिखा सही। लोकेशन को तो मैं आ लिया। पर्स, फोन भी उसे का है। कित गई रे? वाओ! कित सै वो छोरा? कालजा निकल्या? कालजा नहीं लिकड़ गया, ये फोन पर्स देख के घणा लिकड़ गया। कड़ै है वो छोरा, मन्नै एक बार न्यू तो बता दे एक बार तू। कौन छोरा? कौन? कित का छोरा? पागल, ड्यूटी छोड़ के आया हूँ तेरे एक फोन के ऊपर। पागल या कोना, पागल है रे तू, ठीक है? कुत्ते की ढाल भाज्या आया है छोरे नै पकड़न खातर। अर या देख, जी गैल तेरी जाण ना, पिछाण ना, बोल ना, चाल ना, हैं? कुछ दिनों बाद तन्नै फोन मिला रही है बिना नंबर। म्हारे तै तो तन्नै ना इसतै नंबर दिया, ठीक है, ना इसनै तेरे तै नंबर लिया। कुछ दिन बाद ये तेरे धोरै ऑटोमेटिक फोन मिला रही है, ठीक है। फिर तन्नै बुला रही है लोकेशन भेज के, फिर तन्नै लुका है कहीं, लुका है और फिर तन्नै धप्पा, फिर तेरी गैल धप्पा कर दिया ना। तू कर बात, तू सेटिंग वाली बात कर, मैं तन्नै फिर बताऊंगा। कर सेटिंग वाली बातें कर तू। अर तू न्यू कह कौन छोरा, किसा छोरा? हाँ, तो मन्नै मिलना था, बात करनी थी, तो झूठ का सहारा ले लिया। एक बात बताऊं, मैं ड्यूटी पर हूँ अर मेरी घर की नौकरी कोनी, सरकार का नौकर हूँ मैं। अर सरकार का नहीं, जनता का नौकर सूं। मन्नै घणे काम हो रहे हैं। फिर कर लियो सारी हाण काम काम। इस बात तै एक चीज तो साबित होगी, अक मेरा फोन ठाण खातर थम ठाली बैठे रहो। ठाली बैठे रहूं, मेरा फर्ज है। मैं हर एक उस इंसान का या छोरी का या छोरे का फोन ठाऊं जो मुसीबत में हो है। पर तै बेरा कोनी के मजा आवै तन्नै दुखी करण में। हाँ, भाज्या हूँ। अर भगवान कसम, कसूती चिंता, पायां तले की जमीन लिकड़ गई थी जिब ये तो पर्स अर तेरा फोन एकला पाया अड़ै। अच्छा। मेरा डर चढ़ गया था। ठीक सै तो इब सब किमे ठीक है, न्यू और बताओ, अगर मैं कदे भी फोन करूंगी तो आप हमेशा तैयार पाओगे, आ जाओगे एक फोन पे ही? बस वो कह्या करें ना, एक कॉल की दूरी। एक तेरा फोन बाज गया ना, तो न्यू समझ ले मैं तेरे धोरै हूँ। फिर तो ठीक है। हाँ, तो इतनी भड़क मत लिया कर। वर्दी पर वर्दी में तो थम चालो ही गए, मन्नै फिल्म देखण जाणी थी। अच्छा कोनी लाग्गै वर्दी में फिल्म तू एकली देखे। देख, मन्नै बहुत घणे काम रहे हैं। मेरी खातर गोलगप्पे खुआ दो। ये मैं वर्दी में गोलगप्पे खांदा हांडूंगा के? ड्यूटी कर। गोबर खुआ इसनै, दही बनेगी नू, बॉडी बिल्डर की ढाल नू दही बना देगी या। गोबर खुआ, गोलगप्पे क्यां नै खुआवै, जिसनै गोबर खिला दे जाके, ले जा किसी ढाल। अरे तन्नै गोलगप्पे खाणे थे तो तन्नै यो दुखी करणा जरूरी था के? आशिकी का मैटर है यो, पढ़ाई ना चल रही, आशिकी चल रही इनकी बहनचोद। दिवा दिया घरक्यां नै फोन, ले लिया किसी बहाने। ठीक है, वो छोरे का बहाना हो गया। अरे ये भाई तै कही दी, बहनचोद कीपैड का दुआ दे, पर ना, स्क्रीन टच ले, स्क्रीन टच बहनचो। वो कीपैड का दुआ देता ना तो बहुत फायदा होता। ये सारा नुकसान है बहनचो टच का। खेल खत्म, काटा, डीएसपी लागेगी सीधी। कर लेण दिया कर मन्नै। चलो ठीक है, ड्यूटी कर लो। और राजी? मैं तो राजी हूँ, तू बता, तू किस तरह राजी होगी? तन्नै तो फिल्म दिखाओ नहीं, इतना राजी नहीं हो। मैं एक काम करूंगी, कोई अपना नया दोस्त बनाऊंगी जो मन्नै गोलगप्पे खुआ के ल्याओगा, फिल्म दिखा के ल्याओगा। फिर वो तन्नै रोड पर छेड़ेगा, फिर तू मेरे धोरै फोन करेगी, फिर मैं तन्नै बचाण आऊंगा। इसतै बढ़िया वो गोलगप्पे मैं ही खुआ दूं। हाँ, फिर चलो। हाँ। गोलगप्पे खाओगी, मन न दुखी। ड्यूटी छुटवाई है गोलगप्पे के चक्कर में। कोई जरूरी काम तो नहीं था ना? जरूरी, देख, फिलहाल तो तेरे तै जरूरी काम मन्नै कोई कोनी, पर जरूरी तो या है, या वर्दी पहर ली तो सारे काम जरूरी है। सेट तो हो गया भाई, दिखा रामबूंद बांधना करेगा ना तो ठीक हो जाएगा। अरे छोरा बेरा ना कड़ै जा। हाँ। हो गया के? अरे यो तो सेट हो गया, ये बूंद ना आई ना सांझ ताई तो सही हो जाएगा। यो तो बाबू मिस्त्री ठीक मिल रहा है ना, यो ढंग का काम कर दिया। ये पर्दी भर का करके गया था, एक मिस्त्री आया था गाम का, खड़ा माटी कर गया, पर यो ठीक सै। न्यू कोन था बाबू, वो थमने कही थी छोरी आला, ध्यान तो करूँ हूँ, कोई रिश्ता मिलता तो कोनी ढंग का। अरे भाई, रिश्ता आली बात छोड़, मन्ने जो काम कहा था, छोरी के सेती जावे अर सेती आवे, वो काम की कहण लाग रहा सूं मैं। अरे रिश्ता तो बहुत पाछे की बात सै, पहली काम सै ना वो करना चाहिए। मैं छोरी ने सवेरे छोड़ आया था कॉलेज में, ठीक सै, आई जाके ले आऊँगा, उसका फोन आ जाएगा, फोन उसने दिवा रखा है, इब फोन कर दे है, कोई दिक्कत वाली बात कोनी घणी ही। अरे बाबू, मैं तो उस ताई तै कही थी, मिश्रा तै। हाँ। मैं कोई ढंग का रिश्ता हो तो बता दे, दामा ले दे कर देंगे। हाँ, छोरी का रिश्ता हो जाए ना, ब्याह होके परला पार हो जाए। ले भाई, करना तो सै, रिश्ता भी, ब्याह भी करना है सै, हैं। फिर नू सै ये थोड़ा बहुत पढ़ाई शढ़ाई के कोर्स कार्स करे, यो हो जा, तो फिर कदे इतना तो बेटा ध्यान राखना पड़ेगा। और देख, छोरी का तो खास ध्यान राखना पड़े सै। बाबू, अपनी छोरी में कोई कमी कोन्या, ठीक सै, और तम घणी भड़क ना ल्यो, आप ही कहवांगे उठे जा है वा, और आप ही कहवां उठे भी रुके है वा। बेटा, अपनी छोरी तो ठीक सै, फिर जमाना तो खराब सै। बाबू। एक के ठीक होई के बात बने, सारे ठीक हो ना, जिद काम बने, बात बने। अपना टाबर ठीक रहना चाहिए। चलो घरां, चाय पीवांगे। चाल कोनी, तू एक काम कर, चाय बनवा ले और फिर छोरी ने ल्याण जा, मैं इन मिस्त्रियां ने और बताऊं सूं के के करना सै। कर लेंगे, आप घणे समझदार सै। वो अरे समझदार तो सै, फिर भी नू है धोरे खड़े होके बता दे तो सुथरी ढाल करेंगे। ठीक सै, समझा दो। जा तू चाय बनवा ले इतने, इन मिस्त्रियां की बनवा दिए। इन प्याई थी ना, सारे पत्ते बळ गए। रुक जा बेटा, तुझे माँ दुर्गा की कसम, वीडियो को ऊपर मत करना। मैं जानती हूँ कि तुम्हारे घर पर बहुत दुख है। अगर तू चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक करता है तो तेरे घर से दुख, दर्द, परेशानी ठीक हो जाएगी। लास्ट में